की कोनी आवे? ए बढ़िया कचरो देखो, नालियां में ढिगला पड़िया है, गलियां में। कचरो उठावे। कचरा पात्र कोई कोनी दिखे मने, कचरा पात्र दुकान पर ही देख लो। कचरा पात्र को दुकान है, कहीं कोनी लगे। कैंसिल करने री खूब आपत्तियां लगाई, जो कि मान लो बठीनला सरपंच प्रतिनिधित्व करे नी, जका कोई दबंग आदमी। कठी घूम लिया था, ये छोटी नाल में गली गली में कोई विकास मिली ना। तो बरसात रे टाइम में क्या हालात? बुरा हाल है, ब्लॉक हो जा नालियां। अबे तो गग्गू है, बस बैठा आप रगड़ दे, भैया भेज दे आगे कर। पुराणियां विश्वास हट गयो। अठे कोनी आवे, पंचायत जाए मारे। 12वीं के बाद सरकारी नौकरी की तैयारी करें झुंझुनू की आधार क्लासेस में। राज्य स्तर की नौकरियों के साथ बैंक, एसएससी, दिल्ली पुलिस और रेलवे की खास तैयारी। 600 से अधिक सफल चयन। आधार क्लासेस, आपके सपनों की उड़ान का आधार। राम राम जी, मैं महादेव और आप सब रो स्वागत है झलको बीकानेर पर। सरपंच चुनाव होया ने 5 साल हो चुका है। 5 साल रे कार्यकाल रे मायने सरपंच आपरे गांव रे मायने कितो कांई विकास करियो है, किताक विकास रा मुद्दा बां आगे उठाया है और बीके बाद रे मायने गांव रे मायने के कुछ सुधार होयो, बस सब चीजां जानने वास्ते आपां चुनावी यात्रा पर निकल चुक्या। सागे सागे कई नई ग्राम पंचायतां बणी है, बी नई ग्राम पंचायतां रे मायने बठे री जनता आण आलो सरपंच केड़ो देखणो चावे, बी सरपंच रे मायने के के गुण होणा चाहिए, के खूबियां है जिकी बे देखणी चावे। बीरे वास्ते आज मैं पहुंच्यो हूँ बीकानेर सूं थोड़ी ही दूर छोटी नाल रे मायने, जिकी एक अबार नई ग्राम पंचायत बणी। ये गांव रे मायने मैं मौजूद हूँ और गांव री जिकी हालात है, बे हालात मैं आप लोगां रे सामने रखूंला और गांव रे लोगां रे सागे बातचीत भी करूंला कि आखिर ये गांव रे मायने के के कुछ कमियां रह चुकी है और आण आले सरपंच सूं बे के उम्मीदां राख रिया है। फिलहाल मैं जिकी जगह पर मौजूद हूँ, अठे सूं आप देख सको, गांव रा हालात देख र आप अंदाजो लगा ही सको, ए पूरे गांव रा हालात है। फिलहाल मैं गांव रे मायने, गांव रे बीच रे मायने मौजूद हूँ। गांव रा कई सारा लोग अपने सागे मौजूद है, इनके सागे बातचीत करांगा कि आण आले सरपंच सूं के उम्मीद रखे है और आण आलो सरपंच केड़ो कांई होणो चाहिए। बस सगळी बातां आज करांगा, आप लगातार वीडियो के सागे जुड़िया रहे। नमस्कार जी। नमस्कार। क्या नाम है जी आपको? कान सिंह। कान सिंह जी। कान सिंह जी, आपरी जिकी पंचायत है, वो अब नई बन चुकी है। हाँ। तो आपरे ई नई पंचायत रे मायने अब जिको सरपंच रो चुनाव आवेला, वो पहलो चुनाव ही है। पहलो चुनाव। तो पहलो चुनाव है, तो पहले चुनाव रे मायने आपरे गांव रो पहलो सरपंच केड़ो कांई होणो चाहिए? गांव रो विकास करने वालो होणो चाहिए। हर स्तर पर गांव पिछड़ोड़ो है, लारे कोई भी काम कोनी है। यानी एक अंतर देखियो, आपरी जिकी पुरानी पंचायत थी, छोटी और बड़ी नाल दोनों एक सागे हुआ करती। तो छोटी और बड़ी नाल रे मायने अगर अंतर देखियो जाओ तो जिकी बड़ी नाल है, बीके मायने अच्छो खासो विस्तार होयोड़ो है। विस्तार होयोड़ो। लेकिन छोटी नाल है जिकी एकदम ग्रामीण सूं भी पीछे और पिछड़ेड़ी रही। हाँ, अनदेखी हुई तो। इको बड़ो रीजन के है? मतलब, ये छोटी नाल और बड़ी नाल दोनों एकदम कन्ने कन्ने है। अंतर देखो, राजनेता रो है, कोई सरपंच जो बी साइड रे बनता, अठे तो कोई मौको ही कोनी मिल्यो कने। पहले था सरपंच कोनी बणोड़ो है, कोई कोनी बणोड़ो। हर तरह कोई देख लो, सामी साफ सफाई वाली सामी पड़ी है। अब नालियां ब्लॉक पड़ी है, टोटल कोई भी काम को विकास होणो चाहिए नी, वो की विकास कोनी हुयो। अब अगर आपरे अठे नयो सरपंच बनसी तो नए सरपंच थे के उम्मीदां राखो और बी सरपंच रे सामने के मुद्दा राखना चाहो, भाई, ई मुद्दा पर मारे आण आलो सरपंच काम करे? मुद्दा तो ये शिक्षा रे क्षेत्र में ने थोड़ो सो विस्तार होणो चाहिए। स्कूल मान लो जा 8वीं है तो आगे 12वीं तक री होवे। अब सिटी रे एकदम कन्ने हो और आपरे गांव रे मायने सिर्फ 8वीं तक री स्कूल है। और छोटी नाल में 8वीं तक री है। 8वीं तक री है। तो अगर आपरे बच्चा ने अभी अगर जे 8वीं और बाद में जाणो पड़े तो फिर कठे जावे? हाँ, बड़ी नाल। बड़ी नाल जाणो पड़े या फिर बीकानेर? बीकानेर जाओ, या तो बीकानेर जाओ। और इसू अलावा अगर मुद्दा री बात करां जिका ने सरपंच कर सके है और गांव रा इसा मुद्दा ने ले अपने अगर चर्चा करां आपां तो केड़ा केड़ा मुद्दा है आपरे गांव रा? मुद्दा ये साफ सफाई वाले में भी मान लो देख लो पिछड़ोड़ो है गांव, और रोजगार क्षेत्र में भी ग्रामीणां ने रोजगार मिलना चाहिए, बी हिसाब नहीं मिल रही है। सरकार नरेगा चला रही है, सब तरह काम हो रहा है, सब पंचायतां में हो रहा है, बाकी अठे काम ठप पड़िया है। बिजली और अगर नालियां री बात करां, पानी री बात करां, तो ये सब चीजां पिछड़ोड़ा है। मतलब गांव रे मायने सुविधा री निम्मत अगर बात करां तो सुविधा है, कौन सी सुविधा? शून्य है, कोई भी चीज सुविधा नहीं। यानी कि महज 13 किलोमीटर दूर गांव है और 13 किलोमीटर दूर गांव रे मायने मैं एक बार कैमरामैन ने कहूंगा कि म्हारे पिछली साइड में भी दिखावे थाने। गांव री बड़ी और छोटी में सारो अंतर ही है। गांव री जिकी यथास्थिति है बा मैं थाने दिखाई और गांव रा कुछ एक विजुअल है जिका मैं आपने दिखाऊंला चालते रास्ते रे मायने। तो कितो के कुछ गांव रे मायने विकास होएड़ो। अब नई पंचायत बनी है तो शायद आपने लागे कि नई पंचायत बनी है तो शायद अब आने वाली टाइम रे मायने गांव रो विकास होए। उम्मीद है विकास होसी। अच्छा, नई पंचायत होण सूं आप खुश हो कि हाँ, नई पंचायत हुई है तो गांव है तो खुशी है, बट वो मान लो साइड में हो गया तो बढ़िया है, कोई काम तो होसी। नहीं, काम उस साइड, बी साइड, एक साइड ही होतो, अठीने तो काम रो मतलब ही कोनी। कोई होतो, कोई मौजूद लोग ले जाता, खींच लेता। वो कहने घणो बड़ो घर बारड़ो है। हाँ, बा बात है। तो पहले पंचायत बड़ी जगह, फिर थे निगरानी में आया कोनी? निगरानी में तो छोटा लोग कठे ध्यान में आवे। मोटोड़े तक छोटा नंबर में आवै नी। और भी आपणे सागे एक बुजुर्ग दादो जी अबे भी आपणे सागे जुड़ा है, आंगे सागे बातचीत करांगा। राम राम जी। राम राम। क्या नाम है आपको? किशोर सिंह। किशोर सिंह जी। अच्छा दादो जी, आप उम्र कितनी ले ली? उम्र ले ली 45 साल। 45 साल ही ली है? हाँ। कम बताओ थे तो आप। कम कांई, इतनी लिए। हैं? इतनी लिए। 60 एक साल लागे मने। 60 साल लागे, उम्र 45 साल ही है। 30 तो मने ही आ गया। 30 मने 45 है। मारो डबल थोड़ी हो। डबल करना तो। अच्छा, आपरे गांव री जकी पंचायत है, बा अलग हो चुकी है, यानी कि नई पंचायत बन गई है। नई बन गई। तो नई पंचायत बन गई है, तो थे कांई चाहो कि थारे गांव रो सरपंच केड़ो कांई होणो चाहिए? सरपंच में तो कांई बढ़िया ही हुआ है, कांई है कि गांव रो कांई सुधार हो जावे। अच्छा, सरपंच रे मांयने कांई कांई गुण होणा जरूरी है? गुण ये हुआ कि गांव री कोई सुविधा ही हुए तो, भाई गांव रो कोई काम हुए, कोई विकास हुए, हर काम बढ़िया हुए, गांव रे कोई स्कूल है और कोई काम है, तो कोई कॉलेज, थाने कॉलेज हो जी, कोई अस्पताल हुए, अस्पताल में तो माने बीकानेर जाणो पड़ेगा ना, बठीने जाणो। अच्छा, पहला जका थारा सरपंच हा, थारी पंचायत एक ही और बी टाइम जका सरपंच हा, बे केड़ा का? बे केड़ा का, मैं बे आपो आपरा काम करे, छोटीनाला में कोई कदी काम करियो कोनी। कोई काम कदी करियो तो बताओ, कांई है, कोई गांव में कोई काम होड़ो है तो, कोई नालियां रो, कोई और कोई स्कूल रो, कोई काम मारे तो होड़ो कोनी। जद पंचायत एकल ही और बी टाइम जका सरपंच हा, बांरे टाइम रे मायने कोई भी एक ढंग रो काम करवाएड़ो आपरे गांव में कोई है? कोई कीं कोनी काम कराड़ो, मारे गांव में बिल्कुल काम कोनी। अच्छा, गांव रे मायने के के काम रा फोड़ा है थारे? कोई काम, हर काम रा ही फोड़ा है। कांई में कोई काम कोई होवे तो नहीं, कोई काम तो कोई बणे तो नहीं होवे नहीं, काम तो कोई छोटीनाला में तो कोई होड़ो कोनी। अच्छा, थारे गांव में पर के के काम सरपंच करावे जिका थाने जरूरत है कि ए काम मारे गांव रे मायने सरपंच जद बणेला, बढ़िया बणेला तो ए वो काम करवा देवे? काम वही है कि कोई बढ़िया स्कूल बणे, कोई हॉस्पिटल बणे, कोई काम कांई है कि गांव बढ़िया गली होन और नाली होन, सब काम बढ़िया हुए। पाणी री व्यवस्था तो कई घरां में पाणी बिल्कुल आवे ही कोनी, लोग तिसा मरे, टैंकर आज ही नखावे, कई घरां में पाणी आवे, कई में आवे ही कोनी। तो टैंकर क्यों नखाओ? अभी तो नाला जकी सुविधा है, बा कर नल चाल रिया है। नल चाल रिया है तो कई घरां में पाणी आवे ही कोनी, बिल्कुल बैठा, बिना पाणी बैठा है। फिर बांने टैंकर नखावणा पड़े। नखावणा पड़े। गांव में टैंकर नखाओ जण कितना रुपया में? टैंकर घर में 500-700 रुपया लेवे। 600-700 रुपया लेवे। और एक टैंकर गांव रे मायने कितना दिन चाले? काम हम कितना चले, कांई है कि भारी करो घर में तो 10 दिन, 15 दिन टैंकर चाले। कोई गाय भैंसा भी तो राखे? गाय भैंसे ये सब है। एक टैंकर तो 3-4 दिन चाले? 3-4 दिन चाले। हर तीसरे चौथे दिन 700-800 रुपया। 700-800 रुपया। तो टैंकर पाणी कठूं लावे? पाणी कठूं लावे तो कांई है कि पाणी हम नेरा में मंगावे। अठूं नेर कितनी दूर रहे? का कुआ है, कुआ मंगावे। ए कितना दूर रहे अठूं? कुआ तो घणी कोई 5-10 किलोमीटर है। नेर? नेर 6-7 किलोमीटर नेर है। तो मतलब थाने क्या लागे, नयो सरपंच बणाया जण वो ई सगळी चीजां माथे ध्यान सगळी चीजां ध्यान करे जणी सरपंच है, कांई एक बढ़िया काम हो, पाणी हो, लाइट हो, स्कूल हो, कोई सरकारी है के कॉलेज है तो, अस्पताल है तो, कोई सुविधा म्हारे गांव में है कोनी। तो फिर थारे लारला जका सरपंच हा, जद पंचायत एकल ही, तो बे थारे गांव में ध्यान क्यों कोनी दियो? ध्यान तो मैं धरी कोनी, बे तो बियां री सोच है कि बियां क्यां को धरियो नहीं। बे तो आपरे गांव में तो पंचायत आपरे गांव में, आपरे गांव में काम करता। म्हारे छोटीनाला में कोई काम होड़ो कोनी। कोई छोटीनाला तो वोट मांगण आता, बी टाइम कहता थारा ओकरा ने ओकरा ने। पछे भले कठी जाओ, कोई गांव रे कोई व्यवस्था, कोई सुविधा कोनी। गांव रे में अगर कई मुद्दा री अगर बात करें, जैसे सीसी रोड होगी, नालियां री सुविधा होगी, कचरो उठावण वाली गाड़ी भी आवे, कचरा पात्र भी लाग्या हा, हर पंचायत में लाग्या, सड़कां बणी ही, नालियां बण गई, हॉस्पिटल वालो हो गयो, शिक्षा ने लेपण हो गयो, कई सारी ऐड़ी सुविधा है, जिका सुविधा में कोई एक आधी भी ढंगी बणी कोनी? कोई सुविधा को बणी म्हारे। कोई कचरा पात्र, कचरा वाली गाड़ी आवे? कोई कचरा पात्र, कोई गाड़ी कोई आवे नहीं। की कोनी आवे? ए बढ़िया कचरो देखो, नालियां में ढिगला बढ़िया है, गलियां में ढिगलियां बढ़िया, कचरा नाले भरोड़ो दटोड़े बढ़िया है, कोई सुविधा कोनी। मतलब सुविधा रे नाम पर बार थारे ही पंचायत रे मायने 0% है। 0% है। और भी आपणे सागे कई लोग गांव रा जुड़ेड़ा है, आने सागे भी बातचीत करांगा। राम राम जी। एक अलग पंचायत बन चुकी है, अब नई पंचायत बणी है, कई सारी राजस्थान में जिकी नई पंचायत बणी है। झलको अब हर एक पंचायत रे मायने जा, आपण पंचायत रा जिका लोग है, बां सागे बातचीत करें, भाई आपरी नई पंचायत बणी है, तो नई पंचायत रे मायने आण आलो जिको नयो सरपंच है, वो सरपंच आप केड़े रूप में देखणो चाहो, वो सरपंच केड़ो होवे और आप लोगां रे वास्ते के कुछ करण वालो होणो चाहिए? मने तो हकला सरपंच एक ही लागे, काई कोनी करे। ये नाल में काई कोनी होणो। क्यों? काई कोनी भाई। पहली काई करियो कोनी, मैं काई कर दे। क्यों, नाल कोई श्रापित थोड़ी है? श्रापित ही है, पिछड़ो वर्ग है, काई कोनी हुए। अठे एड़ो सरपंच ही आए। नहीं, अब तो थारे खुद के गांव को सरपंच खड़ो कर छो। भले गांव रो वही कोनी म्हारे गांव में। सरपंच कदी आवे ही कोनी। भाई, पुराणे सरपंच कोनी है। पुराणी कोनी है, नूड़ ये छोटी नाल कोनी है। विश्वास हट गयो। विश्वास हट गयो। पुराणियां विश्वास हट गयो। नुवोड़ा अठे कोनी आवे, पंचायत जाए म्हारे दूसरी जगह जाए, अठे कोनी आवे। दूसरी जगह कठे जाए, और भी है? डायां जाए, डायां गांव है। अच्छा, डायां और छोटी नाल दोनों सागे? दोनों हागे। ज्यादा वोट कठे है? ज्यादा वोट है तो अठे। तो फिर बियां एको है। तो थारा एको कोनी? है, एको कोनी। मतलब कुल मिलार कमी आ बठे ही है, हाँ। एको ना होने की वजह से विकास कोनी। विकास कोनी हो रियो है। और तो है अठे। और कोई मतलब साफ कहवणा, हाँ, सुखी रहणा। सब कोई ओ बचावे मने ना वो बचावे, कोई कोनी बचावे। अठे तो कमा और खा मजा करां। मतलब कमी घर रे मायने। घर रे मायने। बा बेटे री कोनी, दूसरो कुण करी एको? बा बेटे री एको कोनी। वो तो भाई ठोकी जाए आपसरी में। मैं तो थे लोग आए। बाप ने चढ़ा बेटो भी नहीं जावे, ओ कोई मतलब थोड़ी है, काई कोनी होणे अठे। अठे ये है नहीं, जाई रहो। मैं ये सुणनी चाहूँ कि मतलब थारे गांव में फिर कमियां कित्ती है? कमियां तो घणी। सबूं बड़ी कमी तो बताई दी, फूट वाली कमी है। हाँ। और क्या कमी है? और एक पाणी री कमी है। और ये नाले रे पड़ी है, तो ही काम है। अच्छा, एक नाली भी देख सको, मैं दिखाऊं। आ ठेठ तक आ ही स्थिति है कि ना? आ स्थिति है, खड्डा पड़िया है, गाड़ी फंस जाओ, नहीं निकले और कोन। तो बरसात में थारे क्या हाल होवे लारे? बस बुरा ही हो हाल तो। तो लारला सरपंच कदी आपणे थाने संभाले ही कोनी? संभाले, सरपंच आवे, वे तो देखे, बियां ने दिखे कोनी, आंधो थोड़ी है। एकलो दिखे बियां ने। तो थे लोग कदी को मुद्दो लेर गया कोनी म्हारे कने, सरपंच साहब, मैं भी तो सरपंच साहब ने दिखे तो बे आप खुद अठे आवे। सरपंच तो है दूसरा, गोगा आके दूसरा बनावड़ा है। अच्छा, सरपंच कोई और है, राजनीति कोई और करे? राजनीति कोई और करे। दबंग लोग करे। अच्छा, ई पर वो एक बहुत बड़ो सवाल है, जिको एक तो सरपंच गांव रे मायने या लेडीज होगी कोई सरपंच बन गई, और फिर भी सरपंच पद रो प्रतिनिधित्व कोई और करे। और करे। ई पर के कहणो चाहो? इसूं फायदा है या नुकसान है? नुकसान ही, फायदो काई है। वे तो गग्गू है, वे बैठा आप रगड़ दे और भैया भेज दे आगे कर लो। मतलब आपरे सागे भी आ चीजां हुई है कि जो सरपंच है वो कदी आप लोगां रे बीच में आयो कोनी। वहां देखियो कोनी सरपंच ने, सरपंच नी बा घर ही रेवे। वीर घर वालो वो आवे। मतलब प्रतिनिधित्व तो करे जेके वो है, नुकसान है कि मतलब प्रतिनिधित्व करने वालो, मतलब आपरो जेब खोटो कर रियो है। देखो, बीरे खड़ो करूड़ा, खुद रा पैसा बीरे लगावड़ा, वो आप मर्जी हो जाई करे। एड़ो खड़ो करे ने, गाय कचरो खा ले। ना तो बा खावे ना खाण दे। अच्छा। बा मुस्तकबिल है। और की अड़वाली बात होगी, प्रतिनिधित्व तो करे जिका, खेत री बा हगली फसल ले जावे और वो अड़वो खड़े खड़ो रह जावे। वो खड़ो रह जावे, ना तो वो खाण दे, ना खावे। जिकी बात है। आ नाली इसी है, मजा लेवणी है। अच्छा, गांव रे मायने के कमियां गिणावे, थे बताओ के के कमियां गांव रे मायने? घणी है गांव से भाई जी, कोई पूरी कोरी कोनी सके। काई काई गिणाओ, कुछ मुद्दा गिणाओ ताकि मैं भी तो आगे रखां। गिणा दिया। अरे सरपंच है, बन गयो, गर्ज है, जिते तो कहे भाई जी, भाई जी। इने बाद में काई कही कि तू किसे गांव रो है? कठे हुआ है? हैं? ए मजा है। मतलब वोट लेवणा हो तो पगां ताई हाथ लगा दे। तो पगां ताई कोनी, बेटो ही बना ले, बाप ही बना ले। बाद में सीधे कहे तू है कुण है? अच्छा, अगर थारो चलो लारलो सरपंच वाली तो कई बात होगी, अब तो थारी पंचायत ही अलग कर दी, नई पंचायत बन गई, तो नयो सरपंच केड़ो आवणो चाहिए? ओ ही कोई ढंग रो आए, ठीक है, नहीं है, डोल आए, खड़ो रही। बड़ा मियां मियां बैठा रहे। वो, बी रस, या डोल आए, बी जिसे रही, ढंग रो आए, कोई सुधार से गाँव। फिर भी नयो सरपंच आवे तो नयो सरपंच थे उम्मीद काई राखो भाई? उम्मीद तो सरपंच के हाँ, कि गाँव रे मायने अगर कोई विकास है, देखो बढ़िया काम, चलो गाँव रो तो ठीक है, फिर घरे नहीं करे तो बढ़िया काम है। तो गाँव रो तो करे, कोई स्कूल है, गली है, और है, वो तो करे। अगर सब बड़े मुद्दे री अगर बात करां, भाई, थारे गांव में सब बड़ी परेशानी है, सब बड़ी कमी किसी है? सब बड़ी कमी हॉस्पिटल है, जिकी बनण लाग रही है, अब बणे ही ठा लागे, कोण आज बैठी भाई बड़ी नाल बनण लाग रही, बा मारे तो आई कोनी, क्या मानता अलग फेंक दे मारे। तो थारे भी कोई ना कोई सुविधा ई गांव में भी बनी है कि? ई गांव में काई कोनी, ई गांव में तो आते हैं। सामुदायिक भवन तक। स्कूल रा क्या हालात है? स्कूल तो मैं जी ठीक है, कोई जावे कोई आवे, ठीक है, टाइम पास हो रही है, बढ़िया है, कोई बच्चा पढ़े नहीं पढ़े, बड़ी है थोड़ी क्या के। अब देखो कितनी बड़े कहाँ के चल है, है ना बड़े। कितने, 8वीं तक है? 8वीं तक। तू कितनी क्लास में पढ़े? नाइन्थ। नाइन्थ, 9वीं क्लास में पढ़े। कौन सी जगह पढ़ रहा है? बडीनाल प्राइवेट स्कूल। प्राइवेट स्कूल में जा रहे हो? सरकारी स्कूल में बार कितना सारा, लारे सरकार सिस्टम चालू करे, महात्मा गांधी इंग्लिश मीडियम स्कूल बनी है, फिर सरकारी में क्यों कोनी किया? तो फिर स्कूल जाओ तो पैदल जाओ? हाँ। कितनी दूर है? 1 किलोमीटर। 1 किलोमीटर। बे कठे पढ़े? यार सरकारी पढ़े। ये गाँव वाली में पढ़े? हाँ। मतलब एक शिक्षा रो भी अगर देखां तो कोई तरह रो विकास कोनी है। अच्छा, महात्मा गांधी स्कूल है, जिकी बा भी थारा थोड़ी बणोड़ी है, बा भी नाल में ही है ना? इंग्लिश मीडियम में। इंग्लिश मीडियम में आ भी बनी है। आ बनी है? हाँ। इमें स्टाफ वगैरह है पूरा? पूरा स्टाफ कोनी। है ही कोनी। तो कदी ई बात रे वास्ते भी थे लारले सरपंच आगे की कहो कोनी? कहियो, कोई सुनाई करे तो ना बनी। कहणो सारू है, करणो तो बियां सारू है। मतलब के कहतो थे, थक लिया? थक लिया, कोई मतलब ही कोनी। अरे वो सामने पड़ी, देखो, छोटा छोटा काम है, देखो, दिख रही है सामने। बिल्कुल। हैं? और मोटे काम री उम्मीद रखां भी हूँ। भाई, वो नालियां ठेठ तक विकास होई है कि थारे गाँव? हाँ, वो विकास ठेठ तक घूम लो, तैं होई है। कठी घूम लिया था, ये छोटी नाल में गली गली में कोई विकास मिली था। तो बरसात रे टाइम में क्या हालात है? बुरा हाल है, अब ब्लॉक हो जावे नालियां। अब सर्दी ना कोई अठे कोई कादो कूदो काढणो, कोई पॉलीथीन थैलियां कोई घुस जो तो काढणी, कचरो काढणी कोई आवो कोनी। हर वार्ड रो बजट उठे, लेकिन छोटी नाले में जितना भी तीन चार पांच वार्ड है नी, बीरो बजट रे में कोई सफाई है, साफ सफाई कोई कोनी। सफाई रे मामले अगर कलेक्टर एसडीएम आवे नी तो भी पूछां नी कि भाई म्हारी आज एक छोटी नाल है, ये नाल रे भेळी है या अलग है, ईरो बजट कोई अलग आवे या अलग सूं आवे। जण कोई दो चार बार शिकायत करी, जण एक दो बार कोई महीने में, 2 महीना में एक दो बार आवे, बाकी अठे काई कोनी। तो ठीक, जण मैं छोटी नाल रा प्रयास कर, अबे काई है कि म्हाने छोटी नाल ग्राम पंचायत अलग बनवा ली, हो सके आवण वाले टाइम में अब की म्हाने सुधार होसी आगे। सुधार होसी, विकास नई ग्राम पंचायत बनावण वास्ते भी थाने संघर्ष करनो पड़्यो। संघर्ष करनो पड़्यो बहुत। और आपत्तियां लगी बहुत खूब, कैंसिल करने री खूब आपत्तियां लगाई, जो कि मान लो बठीनला सरपंच प्रतिनिधित्व करे नी, जो का कोई दबंग आदमी। तो फिर मतलब, ईरे वास्ते थाने संघर्ष कर पण ईरे अलग करवाणी पड़ी। अलग करवानी पड़ी। अब भी उम्मीद है कि थे संघर्ष कर अलग तो करवा लिए, अलग करवाया बाद में कोई ढंगो सरपंच बनावला गांव रे मांय? वो गांव पर, अब गांव अगर बढ़िया कोई पूरो गांव अगर बढ़िया प्रतिनिधित्व करे, एकदम बढ़िया बंदे ने चाहे, जिको विकास करण वालो होणो चाहिए, जिको गांव रे बारे में सोचे, भ्रष्टाचार कम करे। अगर विकास रे मुद्दे ने लेर अगर बात करां तो आण आळे सरपंच ने आपरे गांव रे बे विकास रा मुद्दा जिका बिने उठावणा चाहिए, जिके मुद्दा पर काम करना चाहिए, बे मुद्दा री अगर चर्चा करां तो सबूं ज्यादा जिका मुद्दा जरूरी है। भाई, सबूं मोटा जरूरी है कि एक तो सबूं ज्यादा गंदगी है, एक रोडां बढ़िया हुआ है सही, और एक स्कूल रे बारे में अगर ध्यान देवे तो जद ही गांव रे में बढ़िया बच्चा पढ़ी लिखी नी, जद ही गांव ऊंचो आणो है। और एक आई है कि म्हारे गांव रे में जनता ज्यादा कर भोली है, जिका मोटा लोग आवे तो सबूं ज्यादा के अवैध खनन ज्यादा करे। वो मैं थाने भी दो तीन बार कॉल भी करियो मैं। अवैध खनन चरम पर है। अवैध खनन ने मतलब अठे कोई रोक कोनी, मर्जी आवे जिको मशीन लगाई भरियो, कोई रोक टोक कोनी। तो एक ही चीजां है जो आने वाले टाइम में म्हारे जिको भी सरपंच प्रतिनिधि हो बिने आए भी कहवां कि इस चीजां पर सब पर रोक लागनी चाहिए। मतलब सगली चीजां पर जिको सरपंच एग्री होई बिने ही थे वोट देवला। हाँ, बिने ही देवां। बिल्कुल, बाकी मैं पूरे गांव रा बीच बीच में विजुअल है जिका मैं आप लोगों के सामने चला रहा हूँ। देखो, शहर सूं महज 13 किलोमीटर दूर है और इतनी दूरी रे मायने आप सोच देखो, शहर अगर नजदीक रे मायने है तो कई तरह री सुविधाएं होनी चाहिए, लेकिन सुविधाएं नाम पर नाल छोटी जिकी ग्राम पंचायत नई बनी है, इरे मायने 0% सुविधा है। आप देख सको अठे रा जिका हालात है आपरे सामने, और भी जगह मैं आपने दिखाऊंगा, आप सामने देख सको। अच्छा, मतलब रैंप टाइप बनायोड़ो है, खाली है क्या? हाँ, खाली है, आडी खाली है, क्रॉस होने पानी। तो अठे तो कोई कदे कदे कोई बाइक वालो भचीड़ भी कोई चैनल चुनल कुछ भी नहीं लागूड़ो। और छोटा व्हीकल कियां टप्पे थे, मोटरसाइकिल टपार देखो, थाने ध्यान पड़ जासी। मतलब एकदम फिर तो बीच के पट्टी का टुकड़ा लगा बठ के निकालने तो सेंटर पॉइंट है, वो तो गांव रो सेंटर पॉइंट है। पूरे गांव रो अगर नहीं पूरा आकलन करो, देखो। भ्रमण करावे या सही दिखावे नी, बहुत बुरा हाल है। बुरा हाल है। और आगे आज की पायतान है नी, पूरे गांव रे तलाई रो पायतान है, पूरे पायतान रो पानी तालाब में जावे, कोई पशु पिए, जानवर पिए, बीने पूरे ने कचरे में भरूड़ो है। यानी पंचायत रो गड़ी डंपिंग यार्ड भी कोनी बणाओ। तो सरपंच ने कचरा पात्र भी तो मिले, कचरा पात्र लगो, टैक्सी से बाटे, कचरो उठाओ। टैक्सी, कचरा पात्र कोई कोनी दिखे हमें, कचरा पात्र दुकान पर ही देख लो। कचरा पात्र कोनी। दुकान है, कई कोनी लगे। ना डस्टबिन लगे, ना गाड़ी, कुछ नहीं। बड़े दुविधा री बात है। मतलब बजट तो उठायो जावे गांव रो सुधार, गांव रो विकास करावण वास्ते, लेकिन वो बजट आखिर जावे कठे, बा जगह हाल तक पतो कोनी चले। हर गांव रे मायने सफाई रे निमित्त बजट उठेड़ो है, हर गांव रे मायने पानी रे निमित्त बजट उठे, पाइपलाइन पर बजट उठे, नालियां पर बजट उठे। आखिर वो बजट गांव रे मायने नहीं लाग रो, वो आखिर बजट जावे कठे? इस बात री चर्चा करांला, हर एक गांव रे मायने जावांला, हर एक गांव रे लोगां रे सागे मिलांला आपां और जाणांला कि कितो काई केड़े गांव रे मायने विकास हुयो है और कुण सो विकास अटक रह चुके। फिलहाल मैं छोटी पंचायत रे मायने हो, अठे रा जिका लोग बांके सागे मैं बातचीत करी, पूरी बातचीत आप लोगां रे सामने राखी है, अठे रा जिका मुद्दा बा मैं आप लोगां रे सामने राख्या। ये सब कुछ सुणने बाद रे मायने आप लोगां री काई कुछ राय है, बा राय आपने कमेंट रे माध्यम जरूर जरूर बताओला। सागे सागे वीडियो ने शेयर भी कर दिया। और हाँ, आगली ग्राम पंचायत कुण सी रे मायने आऊं और कुण बेसब्री सूं इंतजार कर रियो है, बे कमेंट सेक्शन रे मायने आपरे गांव रो नाम जरूर जरूर बताओला। जल्द आ रियो हूँ आप सब रे गांव रे मायने। धन्यवाद। झलको। झलको।